आजी हरे नाम संकीर्तनाचे स्पेशल आसा. ताचे पशी स्टार्ट करचे पशी फुडें हांव मंगळाचरण सांगता. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकय चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूपा कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. वन्देऽहं श्रीगुरु श्रीयुतपदकमलं श्रीगुरून् वैष्णवांश्च श्रीरूपं साग्रजातां सहगण रघुनाथान्वितां स इवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं श्रीकृष्ण चैतन्य देवं श्रीराधा कृष्ण पादान् सहगण ललिता श्रीविशाखान्वितांश्च. नम ओं विष्णुपादाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामिन् इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. हे कृष्णा करुणा सिन्धु दीनबन्धु जगत्पते गोपेश गोपिका कान्त राधा कान्त नमोऽस्तुते. तप्त काञ्चन गौराङ्गी राधे वृन्दावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा. अपास पुराजनांक भक्तवृंदांक स्वागत करता. आयच्या सेशनाक तुमकां गोत्ता शिल्वरीची हरिनाम घेतल्यारी कितले उपयोग आसा म्हूण सांगून तुमी पुराजनांनी हरिनाम करता सच म्हूण हांव लेखता. ते केल्ले मात्रान आमी परिशुद्ध जावच्याक जगता म्हूण सांगून आसा. तशीची चैतन्य चरितामृतन तू मध्य लिहिलां तू सांगिलास की हरेर नाम हरेर नामेव कैवलम कलौ नास्त्येव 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 गतीर अन्यथा. म्हणजे आम्ही एकची की आमकां हरिनाम संकीर्तन करचेची एक आमगेले मुख्य ध्येय जावन आसा म्हूण सांगून हे युगांतू नाम घेतल्यारीची आमकां मस्त लायक म्हूण सांगून सांगिल्लें आसा. तशीची आयचे फर्स्ट कीर्तन सांगू येता आसाची सुरेखा बाळे हांणी गोवा दाखून मार्गो दाखून जॉईन जालेली आसाची. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा माताजी. स्वागत आस माताजी तुमका. हरे कृष्णा. स्टार्ट करायचं. नमो विष्णुपादाय कृष्णप्रस्थाय भूतले श्रीमती भक्त वेदांत स्वामिनीति नामिनी. जय कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधरा श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे.
हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम राम हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम राम हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम राम हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम राम हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम राम हरे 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 कृष्ण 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 हरे राम हरे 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 कृष्ण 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 हरे हरे हरिहराय नमो कृष्ण यादवाय नमः यादवाय माधवाय केशवाय नमः हरिहराय नमः कृष्ण यादवाय नमः यादवाय माधवाय केशवाय नमः गोपाल गोविंद राम श्रीमद् वसुदामा गिरिधर गोविंद मदन मोहन हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे राम राम हरे कृष्ण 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 हरे राम हरे हरे कृष्ण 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 हरे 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 राम राम हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम राम हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम राम हरे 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 कृष्ण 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 हरे राम राम हरे कृष्ण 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 हरे राम हरे कृष्ण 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 हरे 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 राम राम हरे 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 कृष्ण अनंत अनंत धन्यवाद आणि साष्टांग नमस्कार हरी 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 बोल माताजी. माताजी तुम्ही डेली जप करता असाची ना वा? हय माताजी डेली म्हणतात हरी बोल माताजी. तसे जाऊन ते उच्चार प्रत्येक क्लिअर जाऊन असता.
भारी छंद कोण सांगिलस माताजी. तुमगेर धन्यवाद फॅमिली माताजी. सगळेची रामकृष्ण प्रभुजी म्हणारी राजन बब्बईन्यो भावरेनाची कृष्णा कॉन्शियस आईल असाची. हरी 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 बोल माताजी. तुमको राजन धन्यवाद हरी हरी. प्रणाम माताजी. दंडवत प्रणाम माताजी. म्हाका एक अवकाश दिलेल्या तुमका आणि भगवत पुराण सगळ्यांक अनंतानंत धन्यवाद आणि दंडवत प्रणाम माताजी. हरी कृष्णा. भारी खुश जाल माताजी. अशी तुम्ही येऊन आमका तुमगेले सुमधुर आवाज ऐकूत तशी का म्हणून निमगून घेता. मस्त मस्त जायत धन्यवाद माताजी. माताजी. हरे कृष्णा. जायत माताजी. हरे हरे कृष्ण. कृष्णा. हरे कृष्णा. तशी मुखार सुनवच्चा नेक्स्ट कीर्तनीय असाची हर ग्रेस जय गौरांगी माताजी हनी पुन्हा दाखवनो जॉईन झालेलं असाची. हरे कृष्णा माताजी. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा माताजी. स्वागतच माताजी तुमका. हरे कृष्णा. हरे कृष्ण. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम
हरे रामा राम रामा हरे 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 कृष्णा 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 हरे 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 रामा राम रामा हरे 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 कृष्णा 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 हरे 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 रामा राम रामा हरे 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 कृष्णा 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 हरे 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 रामा हरे रामा राम रामा हरे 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 कृष्णा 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 हरे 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 रामा राम रामा हरे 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 कृष्णा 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 हरे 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 रामा राम राम हरे कृष्णा कृष्णा हरे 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 रामा राम रामा हरे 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 कृष्णा हरे कृष्णा हरे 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 रामा हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 रामा राम राम हरे हरे कृष्ण हरे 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 रामा राम रामा हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम रामा हरे हरे राम जय कृष्ण बलराम जय कृष्ण बलराम जय गौरानिताय जयो गौरानिताय जय गौरानिताय जय जय प्रभुपाद प्रभुपाद देव जय जय गुरुदेव अनंत कोटि वैष्णववृंद की जय हरे कृष्णा
हरी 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 बोल माताजी. ॲज युजल केदाचरीची भारी छंद करून सांगितलं असतं मी. आमगे एक लायक इस्कॉन आवच्यो न्हू संकीर्तन केलेलं वरी फील जाल्लें. मस्त मस्त धन्यवाद माताजी. हरे मस्त लायक जाल्लें. मस्त ट्युनर सांगितलं असं. तुमगेले शिकू असा मी मस्त. हरे कृष्णा. हरे हरे कृष्ण. कृष्णा. मस्त मस्त धन्यवाद माताजी. थँक्यू सो मच. ऋषीची मुखार सुनवच्या हरे कृष्ण महामंत्र सांगल्यारीची आमगे मन इतलं खुश जात की तांतू राग जावका म्हणना. स्टांजा विसरचे कसले ना सिंपल जावन हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे हे सांगतानाच आमगेला मना आमगेले हृदया आशिल्ले कल्मश पूर दूर वता. हे मस्त अनुभव मेळटा तशें जावन हरे नाम संकीर्तन करचेच एक आमकां भाग्य मेळ्ळेलें आसा भागवत पुराण कोंकणी दाखोवन. सो तशीची मस्त धन्यवाद सांगता भागवत पुराण कोंकणीक. तशीची शिला प्रभुपादाक आमी मस्त धन्यवाद सांगता इत्याक म्हळ्यार तांणी ना जाल्यार जाल्यार आमकां हे कृष्णा कॉन्शियस प्लॅटफॉर्म आमकां मेळना आशिल्लें. भागवत पुराण कोंकणी प्लॅटफॉर्म आमकां मेळना आशिल्लें. कृष्णा कॉन्शियसाचे आमकां कसली गंधगाळी आमकां मेळना आशिल्लें. प्रभुपादान इतलें लायक करून इतलें तांणी सेवा दिलेलो आसा की आमगेले खातीर तांणी मस्त काम केलेलें आसा. तशें जावन आमी जालें तितलें तांगेले हाका मिशनाक आमी तांगेले मिशनाक आमी काम करया म्हणून हांव सांगताची मुखार सुनवच्या. नेक्स्ट कीर्तनी येता आसा भक्त श्रेयस. हरे कृष्णा. श्रेयस अस्वना. हरे कृष्णा. हरे कृष्ण मस्त मस्त वसुदेवसुतं स्वागत देवं असतं. कंसचाणूर्यमर्दनं देवकी परमानन्दं कृष्णं वन्दे जगद्गुरुं. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम राम हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम हरे राम राम हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम
राम राम हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम राम हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे राम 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 हरे हरे कृष्ण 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 हरे राम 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 हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे कृष्ण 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 हरे राम हरे कृष्ण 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 हरे राम हरी बोल. हरे कृष्ण कृष्ण हरे हरे राम राम हरे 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 कृष्ण हरे कृष्णा. श्रेयस भारी चंदकोन संगीलस रे ना तुम डेली जप करत की म्हणणं होय डेली जप कितले राउंड करतवा 28 आ 28 जप जप कितले हाँ करता जप हरे कृष्ण ते करतवा 28 times 28 बीड्स सांगतवा हाँ ओके ओके अन्न ओके अन्न शी मुखारसून 108 करी जायतवा एक माळ जता ಆ हाँ हाँ ಒಟ್ಟು 8 ಮಿನಿಟ್ ಲಕ್ಷದವ ಡೈಲಿ ಎಕ್ಕೆಲ್ಲರಿ ತುಕ್ಕ ಕೃಷ್ಣ ಕೆದ್ನಾಂಕ ಜ್ಞಾನ ದಿತ್ತನು जायतवा आमका मनात भगवद्गीता संगील हीच पळय ताणे आमका वाट दाखयता कळवा हाँ तशें जावन हाँ डेली एक रुटीन अंतू आमका 24 hours दिला नव तंतु एक हाँ 8 मिनिट आम्ही देवाले नाम संकीर्तन करूया जायतवा ते हाँ एक हाँ कर देवा भारी चांग जाता तू आता मस्त हांव फुडें दाखोवन पळयतास तुका एक एक स्टेप गेल्यार तशीच भारी चंद कोण सांगता असं मस्त साव दिता असं संडे जपा सेशन येता तर इवरेना भारी चंद कोण जप करता हरे कृष्णा मस्त हरे कृष्ण मस्त अशी मुखार सून येऊन वैष्णव भजन्स असता चरडूवाले तंतु वरेना तू जॉईन जाऊ का म्हणून हांव निमगून घेता जयत्वा हरे हाँ कृष्ण हरे हरे कृष्ण कृष्ण हरी बोल हरी धन्यवाद माता जी हरे कृष्ण हरे कृष्ण मुखार सुनवच्चा तुम पुराजना गुत्तस की हरिदास ठाकुर तनी नामाचार्य तनी तंगे तन्नी जप करचेची एक पळोवनूची एक वैश्य तंतीने तिगेले जीवनाचे टर्निंग पॉइंट जालेलो आसा तुम पुराजना गुत्तशिलेची त्या काणी तशी निमित्त आम्ही जप केल्यार आमकां
कितले लायक जाता आमगेले कल्मश पुरा निवारण जाता आणि हे ब्रह्ममुहूर्तांत केल्यारंतूची आमकां सगळे दिवसांतू आमगेले जाल्यार काम आसता न्ही वा जाल्यार ही ब्रह्ममुहूर्तांत आमी केल्यार आमी देव मात आसताची ते ब्रह्ममुहूर्तांत केलेले जप भारी लायक जाता आणि भारी खुशी मेळटा आमगे सगळे दिवस भारी छंद छंद जावन वता हे मिगेल अनुभव तशी जगत वैपराजनाची तशी मुखार सनवच्या हरे कृष्णा एक सनी चल्ली ಜಾಯಿನ್ ಜತ್ತಾಸ ಭಕ್ತಿನ್ ಅನುರಾಧ ही ಬೆಳಗಾವ ದಕ್ಕನು ಜಾಯಿನ್ ಜಲ್ಲಸ್ ಹರೇ ಕೃಷ್ಣ ಅವಣ हरे कृष्ण स्वागत असदेवा स्टार्ट करूया मानी सगळ्यांक आमगेले सगळ्याक मेगेले दंडवत प्रणाम वसुदेव सुदं देवं कंस चाणूरमर्दनं देवकी परमानन्दं कृष्णं वन्दे जगद्गुरुम् हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 रामा राम राम हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 रामा राम राम हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 रामा राम राम हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 रामा राम राम हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 रामा राम राम हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 रामा राम राम हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 रामा राम राम हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 रामा राम राम हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 रामा राम राम हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 रामा राम राम हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 रामा राम राम हरे
हरे हरे हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 रामा राम रामा हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्णा हरे हरे रामा राम रामा हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे रामा राम रामा हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे रामा राम रामा हरे कृष्ण हरी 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 बोल देवा. भारी चंद करून भावपूर्ण जाऊन सांगितलंस तू. मस्त थँक्स तुगेले देवाला सांगा की म्हाका असल एक आम्म मेळलेलंस की इतले लायक करून शिकोवन की तुका नाही वा अम्मान शिकयलेलं ना हरे कृष्ण महामंत्र नवा वय तशी मस्त थँक्स सांगता देवाक. इत्याक म्हणारी आजकाल आवसुबगेच्यांक मोबाईल दिनाच तुमका तांगेलेची एक प्रपंचार असताची जाल्यार तुगे लांब तशी न्ही तुका त्या मोबाईल दिवन की तुका हे भक्ती मार्ग वच्चाक तुका वाट दाखयता आस तशी तिक थँक्स सांगता. ती चंद करून तुका एक लायक करून राग घालून की चंद करून सांगिलस आणि ताका तू अम्मान सांगील वरीची तू चल्लेलस ताकाची हांव तुका थँक्स सांगता. इत्याक म्हणारी इतलं सान प्रायारी इतले लायक करून तू सांगिलस चरडा मस्त मस्त धन्यवाद सांगता. दंडवत प्रणाम तुका. धन्यवाद हरे कृष्णा. अशीची मुखार सोनिया सांगता भजन्स असता वैष्णव भजन चरडवाल असता तका एवरेना जॉईन जायतवा तुका खंयचेची भजन जाय म्हण जाल्यार आम्ही तुमका पेटोवन दिताची शिकयताची जायतवा कॉन्टॅक्ट करात तुम्ही आमकां. ओके थँक्यू सो मच. हरे कृष्णा माताजी. धन्यवाद तुमका. हरे कृष्ण हरे कृष्णा. हरे हरे कृष्णा. कृष्ण भारी खुश जालेलस माताजी. तुम्ही वरेना जॉईन जायच माताजी चेडवा हा हा जॉईन जाली तशीची तुम्ही वरेनाची जॉईन जावन भजन संघाची हे एक तुम्ही स्टार्ट केला री चेडवाक ते एक एन्वायरमेंट असते भक्ती मार्ग वच्चाक जातात. वय हे वय वय हे योग असल्यार मात्र मेळत माताजी एका मेळटा मेळना वय तशी हे जावन माझी तुम्ही कातून ते शिकोवपाक थोडे म्हणले तांकां मस्त. दोन घालरीचे हे जाता म्हणले वय हरे कृष्णा. थँक्यू सो मच हरे माताजी. कृष्ण हरे कृष्णा. कार्य यशस्वीची सेवा कराची म्हणून हांव मागून घेता. हरे कृष्णा. धन्यवाद. तशीची हरे कृष्णा. तशीची मुखार सुनवच्या नेक्स्ट कीर्तनीय आसाची हरग्रेस जयश्री पूर्णमासी हनी मुंबई दक्कून जॉईन जालेली आसाची. हरे कृष्णा माताजी आसा की तुम्ही. हरे कृष्ण माताजी. येस माताजी. हरे कृष्णा. स्वागत असतं तुमका. हरे कृष्णा. दंडवत प्रणाम माताजी. स्टार्ट कराची. दंडवत प्रणाम. हरे कृष्णा हरे कृष्णा हरे कृष्णा माताजी ऐक पडताना. हरे कृष्णा माताजी ऐकपणा. हरे तुम्ही ते इयरफोन काढला रे
लगी दोन सांगू जात की पळयाचे. हरे कृष्णा. ऑल इम ऐक लोस पडतं प्रभू. ऑल इम लोस प्रभूजी. व्हॉल्यूम लो असतो. वय वय. हा. इसको निकाल दानो भाई. अरे स्पीकर पे. ಮೊಬೈಲ್ ಲಗ್ಗಿದವರ ಮಾತಾಜಿ वय हा हा. मोबाईल हरे लगी कृष्ण देवानी. माताजी. ओके. ऑडिबल माताजी. आत समज आत वाढणं. हम्म. लगी दोन सांगा माताजी. क्या बोल रहे? निर्देश करतो. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे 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 रामा हरे रामा राम राम हरे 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 कृष्णा हरे कृष्णा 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्णा हरे कृष्णा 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे कृष्णा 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 हरे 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 राम राम हरे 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 कृष्णा हरे कृष्णा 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे कृष्णा
Krishna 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 Hare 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 Rama Hare Rama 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 Hare Hare Krishna Krishna Hare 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 Rama Hare Rama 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 Hare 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 Krishna Hare Krishna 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 Hare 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 Rama Hare Rama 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 Hare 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 Krishna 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 Hare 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 Rama Hare Rama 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 Hare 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 Krishna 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 Hare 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 Rama Hare Rama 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 Hare Hare Jaya Jagannath Jaya Jagannath Jaya Jagannath Jaya Jagannath Jaya Baladev Jaya Baladev Jaya Baladev Jaya Baladev Jaya Subhadra Jaya Subhadra Jaya Subhadra Jaya Subhadra Jaya Sudarshan Jaya Sudarshan Jaya Sudarshan Jaya Sudarshan Jaya Prabhupada Jaya Prabhupada Jaya Prabhupada Jaya Prabhupada Jaya Gurudev Jaya Gurudev Jaya Gurudev Jaya Gurudev Hare Krishna Hare Krishna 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 Hare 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 Rama Hare Rama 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 Hare Hare Thank you Mataji Hare Krishna हरे कृष्णा माताजी. मस्त भावपूर्ण जल माताजी का इतले कुश जल की
तुम्ही ते म्हाका कशें फील जाल्लें कृष्ण आमगेले देखून दूर गेला म्हूण सांगून ते फिलींग शी येईल माताजी तुम्ही सांगताना देवा कृष्णा खंय आस तूं म्हळ्यार सोदुता आसतशी तशी म्हाका फील जाल्लें केदन तुम्ही हें सांगली की सुभद्रमा येयले बलदेव आले तेंगेले सांगताना हा तूं आत्तां दिसता आसा आमकां आत्तां हे रुपार तूं मेळ्ळो म्हूण सांगून तशें दिसता केदान तुम्ही प्रभुपादा सांगली की हा धन्यवाद प्रभुपाद तुमकां म्हाका हे अस्सल एक प्लॅटफॉर्म दिला नवं अस्सल एक कृष्णा कॉन्शियस दिला नवं म्हूण सांग म्हाका फील जालें माताजी मागीर गुरुदेवाल नांव सांगताना गुरुदेव तूं कृष्णाल्या पावयतलो म्हूण सांगून तशी म्हाका फिलींग जाल्लें तुम्ही सांगताना तितले भावपूर्ण जाल्लें माताजी मस्त मस्त धन्यवाद माताजी दंडवत प्रणाम माताजी हरे कृष्ण मस्त थँक्स माताजी अशी येवन आमकां आमगेले आनिकीची एक सांगू वर्ड्स ना कन्ना आयकू तशें केन्ना कोरका माताजी तवळी येवन आमकां प्युरिफाय कोरका हरे कृष्णा माताजी धन्यवाद नाम थँक यू सो मच माताजी हरे कृष्णा माताजी नेक्स्ट कीर्तनिया वच्चा नेक्स्ट नलिनी शानबाग माताजी आसाची हरे कृष्णा माताजी आनी मुंबई दकून जॉइन जालेले आसाची हरे कृष्णा माताजी आसावा हरे कृष्णा ओके हरे कृष्ण माताजी म्हाका दिसता तांगे नेटवर्काक उसकी प्रॉब्लम आसता डिस्कनेक्ट जाला ती दुसरा कॅन दी एकडे पळोवन लास्टाक जय कुमार प्रभुजी हरे कृष्णा हरे कृष्ण नेक्स्ट कीर्तनिया येता सची हिज ग्रेस दीनदयाल सची पुत्र प्रभुजी हरे कृष्णा प्रभुजी मुंबई दकून प्रभुजी आसावा बोलो हरे कृष्णा आता हरे कृष्णा प्रभुजी हरे कृष्ण माताजी आसाम ओके ओके स्टार्ट करा स्वागत तुमका प्रभुजी हरे कृष्णा स्टार्ट करा प्रभुजी हरे कृष्णा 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 हरे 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 राम राम हरे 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 कृष्णा कृष्णा हरे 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 राम राम हरे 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 कृष्णा कृष्णा हरे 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 राम राम हरे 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 कृष्णा कृष्णा हरे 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 राम राम हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा
Krishna Krishna Hare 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 Rama Hare Rama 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 Hare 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 Krishna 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 Hare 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 Rama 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 Hare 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 Krishna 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 Hare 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 Rama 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 Hare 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 Krishna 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 Hare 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 Rama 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 Hare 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 Krishna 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 Hare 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 Rama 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 Hare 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 Krishna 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 Hare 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 Rama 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 Hare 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 Krishna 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 Hare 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 Rama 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 Hare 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 Krishna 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 Hare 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 Rama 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 Hare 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 Krishna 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 Hare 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 Rama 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 Hare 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 Krishna Krishna Hare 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 Rama Rama Hare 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 Krishna Krishna Hare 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 Rama Rama Hare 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 Krishna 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 Hare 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 Rama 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 Hare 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 Krishna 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 Hare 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 Rama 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 Hare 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 Krishna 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 Hare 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 Rama Rama Hare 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 Krishna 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 Hare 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 Rama Rama Hare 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 Krishna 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 Hare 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 Rama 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 Hare Hare
Krishna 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 Hare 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 Rama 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 Hare Hare Jaya Radha Madhav Radha Madhav Radhe Jai Jagannath Jai Jagannath Jai Baladeva Jai Subhadra Jagannath Swami Nayana Patga Nayana Patgami Bhava Tume Gauranitai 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 Jaya Gauranitai Jaya Prabhupada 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 Srila Prabhupada Jaya Guru Deva Guru Deva Guru Deva Srila Guru Deva Nitai Gaura Hari Bol Hari Bol Hari Bol Nitai Gaura Hari Bol Nitai Gaura Hari Bol Hari Bol Hari Bol Nitai Gaura Hari Bol हरिनाम संकीर्तन की जय श्रील प्रभुपाद की जय निताय गौर प्रेमानंदे हरि हरि बोल थैंक यू माता जी थैंक यू सो मच हरी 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 बोल माताजी प्रभूजी माताजी आणि तुम्ही भारी कोण सांगता प्रभूजी आमका भारी खुश झाले भारी भावपूर्ण जावन भारी लायक झाला प्रभूजी आम्ही इस्कॉन टेम्पलान तुझे बैसून कीर्तन करता असच म्हणून सगळं फील झालंय सेशनांत नाही इस्कॉन टेम्पलान तू बैसून कीर्तन करता असची म्हणून सगळं आजी हांव राधानाथ स्वामी महाराज हिज होलिनेस राधानाथ स्वामी महाराज जाल्ले एक क्लास ऐकता आसली तांणी सांगितलंच की तुम्ही कसले करता म्हणना हरिनाम संकीर्तन केल्यार पुरो तितलं व्हड खंयचें ना म्हणून सांगता आसलींची जप कराची जप करूनच आमगेन मन शुद्ध जावचें म्हणून सांगता आसलींची त्या फिलिंग आता तांणी सांगितलं ऐकलेलं की तशीच तुम्ही आता माताजीन वरेना भारी छंद कोण सांगितलं असं तुम्ही वरेना भारी छंद कोण सांगितलं प्रभूजी मस्त मस्त धन्यवाद तू अशीची आमगे मुखारसून येऊन आमका अशी कान्ना मधुर जावन ऐकू तशी भाग्य देऊ का प्रभूजी मस्त मस्त धन्यवाद हरे कृष्णा नेक्स्ट कीर्तनिया कोचा नलिनी शानबाग माताजी मुंबई दकुनो जॉइन जल्लिंचकी रामकृष्ण प्रभूजी त्यांनी असंच हरे कृष्णा माताजी हरे कृष्णा ना माताजी आय थिंक ती जॉईन जायनी कनेक्ट जायनी तेगेल्यानी कची आय थिंक वही वाह यू कैन ओके मंगेश यस मंगेश वो कनेक्ट नहीं हो गया आप लेगा 5 मिनट का कीर्तन हाँ ओके ओके तिके नलिनी माताजी पूत घेतलो ही विल टेक इट ही विल मस्कर ओके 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 प्रभूजी ले लो मंगेश हरे कृष्णा प्रभूजी स्वागत असतो हरे कृष्णा हाँ, आज सांगा. मिगिल जातान खंय सेवा जावचेस की एनीवे हांव आईल लेखान हांव घेता हरे बोल हरे हरी. कृष्णा हरे कृष्णा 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 हरे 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 रामा राम राम हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे हरे
Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare, Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare, Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare, Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare, Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare, Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare, Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare, Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare, Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare, Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare, Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare, Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare, Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare, Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare, Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare, Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare,
Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare, Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare, Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare, Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare. Hare Krishna. हरी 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 बोल मा प्रभूजी. मस्त मस्त धन्यवाद. माताजीन जॉईन जाल्या तांकां नेटवर्क इश्यू आशिल्ले जाल्यार तुमकां हें सेव मेळ्ळेलें आसा. पळयाची देव कोणाला दाखोवन कशी सेव घेता म्हूण सांगून कळना. तुम्ही निदर्शन आसाची तशी तुमकां आज देवान तुमकां हें सेव करूंक एक भाग्य दिलेलें आसा. तशी आमकां तुमगेले दाखोवन मुखाराविंद दाखोवन आयकूत आसलें एक भाग्य तुम्ही दिलेलें आसा. मस्त मस्त धन्यवाद. अशी मुखारसून आमगेले वैष्णव भजन सांगतो आणि मस्त सेशन्स चलता असतात पुरा का जॉईन जावका म्हणून हांव निमगून घेता. धन्यवाद प्रभूजी. हरे कृष्णा. आजी Hare Krishna. हरे कृष्णा. आजी सांगिले हरे कृष्ण महामंत्राचे संकीर्तन पूरा जन भक्तांनी भारी चंद कोण सांगितलं. एकल्या भाषे एकलं भारी लायक मुडार सांगितलं असं. तांकां पूरा जनाक हांव आणि भागवत कोंकणी तर्फे मस्त मस्त धन्यवाद सांगता. अशी मुखार येवन वैष्णव भजन सांगतो भजन सांगू असता ताकाय जॉईन जावका म्हणून तुमगेलें नाव दिवका म्हणून हांव निमगून घेता. हरे कृष्णा. आणि हांगाईल पूरा जन भक्तवृंदांक मस्त मस्त धन्यवाद सांगता. 1 घंटा बरी चंदुकोन ऐकलेलं असं. मस्त मस्त धन्यवाद सांगता. तशीची अनाउन्समेंट असं अनाउन्समेंट सांगता. तुम पुरा जन ಗೊತ್ತಸ್ಕಿ ಅತ್ತ ಬೇಸಿಕ್ ಆಫ್ ಭಗವದ್ಗೀತಾ ಚಲ್ತಾ ಅಸ. ನೆಕ್ಸ್ಟ್ ಸೆಷನ್ ಅಸ 20th ಹಾಯಿ ಫ್ರೈಡೆ 8:15 ಆಕ ಇಂಡಿಯಾ ಟೈಮ್ ಆಕರ್ ಅತ್ರಿ. ವಾಟ್ ಈಸ್ ಪ್ರಕೃತಿ ಮೆಟೀರಿಯಲ್ ನೇಚರ್ ಸ್ಪೀಕರ್ ಅಸची हिज ग्रेस गौरव गुरुदेव प्रभू हांनी शिला प्रभुपादले शिष्य जावन असाची. तशीची संडे जपा सेशन अस हाजे विषय ಬಗ್ಗೆ ಮಸ್ತ್ ನಿಮಗೂ ಕಾಮೋಣಿಜಲ್ಲ तुम्ही ಹೆಗಡೆ ಮಾತಾಜಿಕ ನಿಮಗೂ ಆಯ್ತು. तशीची सॅटर्डे शिला प्रभुपाद लीलामृत सेशन चलता 7:30 PM आक इंडिया टाइम आक. कोणाक प्रभुपादले कीर्तन सांगूक इंटरेस्ट आस म्हणून जाल्यार तुम्ही राजेश्वरराव माताजीलेकी कॉन्टॅक्ट करता. नेक्स्ट आम्हाला की व्रत एकादशीचं संपूर्ण भगवद्गीता पारायण असं 7th फेब्रुवारी हे फ्रायडे येता संजवाळा 5:30 भगवद्गीता पारायण चलता. तुमका कोणाकची श्लोकास दिवका म्हणून जाल्यार घेवका म्हणून जाल्यार नाव दिवका म्हणून जाल्यार 1 to 6 चॅप्टर ते तुम्ही मायानायक माताजीला दिवेत. 7 to 12 ते हरग्रेस विनोदवाणी माताजीला दिवेत. तशी 13 दकोनो 18 चॅप्टर ते भारतीपै माताजीला दिवेत. तशीची नेक्स्ट वैष्णव भजन संध्या असं 5th मार्च आक त्या गुरुवारा येता 8:30 गंटे इंडिया टाइम रात्रीक. थीम असं गौर पौर्णिमा स्पेशल असं. तुम्ही हक्का कोणेक नाव दिवका म्हणून जाल्यार राजेश्वरराव माताजी लेकी आणि हरग्रेस मधुरा मंदाकिनी माताजी लेकी नाव म्हणून जाल्यार मिगेलेकी नाव दिवेत. आणि कसले कोणाक भजन सांगूक इष्ट आसा बट आमकां खंयचे भजन म्हणून गोतना म्हणून सांगल्यार आम्ही तुमकां लिंक पटयताची आणि लिरिक्स पटयताची ताजे राग आम्ही सांगून पेटवून